जय जोहार संगवारी हो, त हमन ह आए हवन लइका मन बर स्कूल के जूता ले ला। इखर जूता फट गे रहिस हे संगवारी हो, त ए दे हमन लेवत हन, भैया ला के दिखात हवय जूता। त ए वाले अइसने टाइप के लेबो ना, पसंद नहीं करत हे संगवारी हो, त हमन ह देखत हवन दूसरा जूता, खरीदे के बाद आप मन ला देखाबो, त बने रहिहू हमर वीडियो में। नहीं देखे हैं हम लोग। तो संगवारी हो, अतना सारा भैया जूता देखा लिस, ए लइका ह परेशान करके रख दिस, ए वैसे ऐसे वाले जूता जूता करत हे। काम आही, घर में भी काम आही। ये फॉर्मल। संगवारी हो, 1 घंटा से हमन ह छांटत रहेन, अउ 1 घंटा के बाद हमन ह तीन ठो शूज करे हवन। हाँ, एक बड़े, ए देखो संगवारी हो, घर में जाके दिखाबो का? ए दे संगवारी हो, तीन ठो ले हवन, दो ठो छोटे लइका मन बर, एक ठो बड़े लइका मन बर, एक अपन बर ले हवय। एला संगवारी हो, तीन ठो हमन ह ले हवन जूता, बहुत ही सुंदर सुंदर हवय, अच्छा अच्छा मिलिस हवय। त फाइनली हमन ह ले डलेन, अब हमन ह जावत हवन घर।